शनिदेव के जे अपमान करेला ओकर समय हिसाब करेला। गांव में एगो सेठ रहले, धन घमंड आ रुआब से भरल। उ शनिदेव के मंदिर के आगे से गुजरस तो लोग के दिया जरावत देख के हंस देस। ई शनिदेव का करली हैं, हमार समय हमरा साथे बा। घमंड में ई ना बुझले कि समय बदलत देर ना लागे, केहू ना जानेला कब का हो जाई। अचानक सेठ के धंधा घाटा में जाए लागल। जेकरा पर भरोसा रहे उ लोग धोखा दे गई। घर में चैन सुख खत्म, रात में नींद गायब। सेठ हर तरह से टूट गईलन। जब गलती के एहसास भइल तो शनिवार के दिन खुद मंदिर पहुंचलन, नंगे पांव, सिर झुकौले, आंख से लोर गिरत रहे। शनिदेव के आगे हाथ जोड़ के कहलन, हे प्रभु, हम अज्ञानी बानी, हमके माफ कर दी। ओही दिन से शनिदेव के कृपा होखे लागल। धीरे धीरे हालत बदले लागल। सेठ समझ गईलन, शनिदेव दंड ना देलन, उ न्याय करेलन। उ कर्म देख के फल देवेलन। जे सही कर्म करेला शनिदेव ओकर पहरेदार बन जाले। प्रेम से बोली जय शनिदेव।